बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ॼाणी बुझी जन्नी तोसें सूर संज की, तूं कीअं संधियूं तन्नी परसें पचारूं करे। तो जन जी तात तन पण आहे तुंहिंजी, फज़्कुरूनी अज़्कुरुकुम इय परूड़िज बात। हथिकाती गुण वात पुछण पर पिरियन जी। हबीबनी हेकार मंझां मेहर सॾु कयो, सो मूं सभ जमार ओरण उहो ई थियो। पाॿोही हेकार मूंखे पुछो सॼणे, अलस्तु बिरब्बिकुम चयाऊं जंहिं वार। संधी सूर किनार तन तॾहिं न लहे। पाॿोहियो पुछनि किथे हटु हबीब जो, नेज़े हेठां नींहं जे पासे पाण न कनि। आशिक अजल सां मुहां ऊचे घाट अचनि, कुसण कुर्ब जनि मरण कनि मुशाहिदो। कोठे कुहे सुपिरी कोठे कुहण साण, नेज़े हेठां नींहं जे पासे करे म पाण। ॼुल विञाए ॼाण आशिक अजल साम्हूं, कोठण करीबनि जो ऐन तड़ण आहे। इय उल्टी ॻाल्हड़ी सिख वरंदी साहे, आसर हॾ मिलाहे छिनण ॻंढण उन जो। कुहे सो कर लहे कोठे सो कुहे, सोई मुंहुं मुहे सोई राहत रूह जी। कुहनि तां कर घुरा कर लहनि तां कुहनि, सेई मां मुहनि सेई राहत रूह जी। कुहे सो कर लहे कोठे सो करीब, इहा आदत सिखियो हर ज़मां हबीब। तिछे सो तबीब सोई राहत रूह जी। कुहनि ऐं कोठीन इय परिसंदी सॼणे, सूर्य चाढ़ियो सुपिरी ॾंभ ॾिहाड़ियो ॾींहुं। वेठा विरह वटीन आओ वाढोड़िया विहाए तूं।